अस्सलाम वालेकुम दोस्तों, मिस्टीरियस वर्ल्ड में खुश आमदीद। उम्मीद करता हूँ आप सब खैरियत से होंगे। नाजरीन, वीडियो का थंबनेल और टाइटल देखकर आपको अंदाज़ा हो गया होगा कि आज किस मौजू पर बहस होगी। दोस्तों, आज हम आपको बताएंगे कि पोर्नोग्राफी कब, कैसे, क्यों और किसने शुरू की, इसको बनाने वाले का असल मकसद क्या है और ये इतनी तेज़ी से क्यों फैल रही है। नाजरीन, हम में से ज़्यादातर लोग जानते हैं कि पोर्नोग्राफी का आगाज़ सुल्तान सलाहुद्दीन अय्यूबी के दौर से हुआ, लेकिन ऐसा नहीं है। पोर्नोग्राफी का कॉन्सेप्ट कब से है ये कोई नहीं जानता। अलबत्ता बहुत से लोगों का कहना है कि 35,000 साल कबल इस दुनिया में वजूद में आई। पोर्नोग्राफी बहुत पहले से मौजूद है, लेकिन इसका प्रॉपर तरीके से इस्तेमाल सुल्तान सलाहुद्दीन अय्यूबी के दौर से हुआ। पहले ये सिर्फ कॉन्सेप्ट के तौर पर मौजूद था, लेकिन वक्त के साथ साथ ये एक ऐसा खतरनाक हथियार बन चुका है जिससे किसी भी मुल्क या कौम को तबाह किया जा सकता है। इससे लड़ना मुश्किल तो है, लेकिन नामुमकिन नहीं। नाजरीन, ये बात है 11वीं सदी की, जब सुल्तान सलाहुद्दीन अय्यूबी रोमन एम्पायर के साथ जंग कर रहे थे। सुल्तान सलाहुद्दीन अय्यूबी 1.5 लाख फौज के साथ 15 लाख रोमियों से जंग कर रहे थे। ये जंग बहरे ओकियानूस के साहिलों पर हो रही थी, जिसे आज के दौर में अटलांटिक ओशन भी कहा जाता है। ये जंग महीनों तक जारी रही और सुल्तान सलाहुद्दीन अय्यूबी ने 15 लाख फौज को शिकस्त दी थी। इस जंग का दर्जा हरारत इतना तेज था कि मुसलमानों ने रोमियों के सरों के ढेर लगा दिए थे। ये शिकस्त रोमियों के लिए बहुत बड़ी शिकस्त थी, जिस पर रोमन एम्पायर का बादशाह रोनाल्ड फूट फूट कर रोया था। सुल्तान सलाहुद्दीन अय्यूबी ने रोमियों की शहरक काट डाली थी, जिस पर रोमी दानिशवर सर जोड़ कर बैठ गए थे, लेकिन किसी नतीजे पर न पहुंच सके। उस वक्त उस मीटिंग में एक रोमी इंटेलिजेंट भी मौजूद था, जिसने रोमन एम्पायर के बादशाह रोनाल्ड को तजवीज़ दी कि मुसलमान अपने ईमान की ताकत के साथ लड़ते हैं, हमें इनकी इस ताकत को कमजोर करना होगा। रोनाल्ड को पहले तो कुछ समझ नहीं आया, लेकिन उसके पास कोई और ऑप्शन भी नहीं था। इंटेलिजेंस ऑफिसर जिसका नाम हरमन था, उसने पहली बार पोर्नोग्राफी को हथियार के तौर पर इस्तेमाल किया। शुरू में रूमी अपनी खूबसूरत तरीन औरतें रात को मुसलमानों के पास भेजने लगे, लेकिन ये तजवीज़ ज्यादा देर तक न चल सकी और सुल्तान सलाहुद्दीन अय्यूबी ने इस पर भी काबू पा लिया। लेकिन हरमन इतना चालाक था कि उसने लड़कियां भेजने की बजाय उनकी छोटी छोटी तस्वीर बनाकर मुसलमान सिपाहियों के पास भेजना शुरू कर दी। ये तस्वीर छोटी इसीलिए बनाई गई ताकि सिपाही आसानी से इसे छुपा सकें। अलबत्ता सुल्तान सलाहुद्दीन ने इस साजिश का भी पता लगा लिया, लेकिन इस पर मुकम्मल काबू ना पा सके। ये साजिश इतनी कारआमद साबित हुई कि सुल्तान को वक्ती तौर पर पेशेकदमी रोकनी पड़ी। नाजरीन, ये था वो पहला मार्का जो 11वीं सदी में पेश आया और रोमियों के लिए निहायत फायदेमंद साबित हुआ। उस वक्त इसे मजीद फैलाया ना जा सका, क्योंकि साइंस और टेक्नोलॉजी ने इतनी तरक्की नहीं की थी। नाजरीन, 11वीं सदी के बाद कायम होने वाली सबसे बड़ी और शानदार रियासत सल्तनत उस्मानिया है। ये सल्तनत इतनी स्ट्रॉन्ग और पावरफुल थी कि रियासत में कोई भी फितना सरगर्म होता तो इसे जड़ समेत उखाड़ कर फेंक दिया जाता था। इस सल्तनत में तुर्की, बल्गेरिया, ग्रीस, अल्बानिया, जॉर्डन, सऊदी अरब और यमन के अलावा और बहुत से मुल्क शामिल थे। इस एम्पायर के खिलाफ जाना सिर्फ और सिर्फ मौत को दावत देना था। उस वक्त यहूदी हमारे रहमो करम पर थे। नाजरीन, ये सल्तनत 600 साल तक दुनिया पर कायम रही और मुसलसल फैलती गई। तुर्की से लेकर यमन तक सिर्फ मुसलमानों की हुकूमत थी। इस सल्तनत का इतना खौफ था कि रोमी लड़ना तो दूर की बात, मुसलमानों के आगे सर नहीं उठाते थे, जिसकी वजह से रोमन एम्पायर कमजोर होता गया। रूमी सल्तनत के कुछ लोग उस्मानियों से जंग करना चाहते थे, लेकिन रूमी बादशाह जंग नहीं चाहता था। इसी कश्मकश में रोमन एम्पायर में फूट पड़ने लगी। रोमन एम्पायर, जिसमें फ्रांस, इटली, स्पेन, पोर्तुगल और इजिप्ट जैसे मुल्क शामिल थे, एक दूसरे के खिलाफ हो गए। रोमन एम्पायर में फ्रांस एक ऐसा मुल्क था जिसने बगावत का आगाज कर दिया था। इसी बगावत को रोकने के लिए शहनशाह को ना चाहते हुए भी उनकी बात माननी पड़ी और उस्मानियों से जंग शुरू कर दी। 1716 में बेलग्रेड की जंग में उस्मानियों ने रूमियों को नाको चने चबवाए। फिर कुछ सालों बाद 1737 में बैन जलूका में उस्मानियों ने फिर रूमियों को मारा और इसके ठीक 2 साल बाद गरोस्का में रूमी एक बार फिर मुसलमानों के हाथों मौत के घाट उतारे गए। नाजरीन, अगर ये वीडियो अच्छी लग रही है तो लाइक कर दीजिए ताकि हमारी हौसला अफजाई हो सके और चैनल को सब्सक्राइब कर दीजिए ताकि आने वाली वीडियो आपको आसानी से मिल सके। नाजरीन, रोमन एम्पायर तकरीबन खत्म हो चुका था। फ्रांस ने एक बार फिर बगावत शुरू कर दी और इस बार ये बगावत इतनी स्ट्रॉन्ग थी कि रोमन एम्पायर बिल्कुल ही खत्म हो गया। फ्रांस ने बगावत करके एक अलग एम्पायर बना लिया था, जिसे ब्रिटिश एम्पायर भी कहते हैं। ब्रिटिश एम्पायर इतना पावरफुल था कि अगर उस्मानियों और ब्रिटिश के दरमियान जंग होती तो तकरीबन आधी दुनिया खत्म हो जानी थी। इसीलिए उस्मानियों और ब्रिटिश के दरमियान ताल्लुकात बराबरी की सतह पर थे। फ्रांस, जो कि ब्रिटिश एम्पायर का हिस्सा था, हमेशा से कमजोर था, इसीलिए ये लोग पीछे से वार करते थे। ब्रिटिश एम्पायर बनने के बाद फ्रांस को एक बार फिर मुंह की खानी पड़ी, क्योंकि ब्रिटिश एम्पायर इसे लिफ्ट नहीं करवाता था। फ्रांस ने एक बार फिर ब्रिटिश एम्पायर की पीठ में भी छुरा घोंपा और इस बार ये काम इसने नॉर्थ के साथ मिलकर किया, जिसे आप नॉर्थ अमेरिका के नाम से भी जानते हैं। फ्रांस और नॉर्थ दोनों ही ताकत के जरिए ब्रिटिश एम्पायर से नहीं लड़ सकते थे, तो इन दोनों ने ब्रिटिश एम्पायर से अलग होने का फैसला किया और दोनों फ्रीकैन ने पार्लियामेंट में जाने का फैसला किया। पार्लियामेंट में जब ये मुद्दा उठाया गया तो ब्रिटिश एम्पायर इनसे सख्त नाराज हुआ और इनके खिलाफ हो गया, और जब ये मुकाबला नहीं कर सकते थे तो इन्होंने मुख्तलिफ तंजीमें बना
بنا دی جو دور دراز علاقوں میں ان کے حق میں آواز اٹھاتی تھی۔ یہ تنظیمیں بہت سٹرونگ تھی اور ایلومیناٹی بھی ان کی اپنی بنائی گئی تنظیم ہے۔ ناظرین، یہ دونوں ملک مسلسل 7 سال سے برٹش کے ساتھ حالت جنگ میں رہے۔ اس جنگ کا آغاز 1775 میں ہوا اور 1783 میں یہ جنگ ختم ہوئی، جسے ہم امریکن ریولوشنری وار بھی کہتے ہیں۔ اس جنگ کے اختتام پر برٹش امپائر ٹوٹ کر کئی حصوں میں تقسیم ہو گیا تھا۔ ناظرین، فرانس اور نارتھ نے بڑی چالاکی اور 2 نمبری سے پارلیمنٹ میں اپنے حقوق کی آوازیں اٹھانی شروع کر دی، حالانکہ ان کو وہ سب کچھ مل رہا تھا جو انہیں چاہیے تھا۔ آخر بڑی جدوجہد کے بعد 1776 میں امریکہ وجود میں آیا اور برٹش امپائر ٹوٹ کر یورپ میں تبدیل ہو گیا۔ یاد رہے، یہ دونوں ریاستیں دنیا کو دھوکہ دے کر وجود میں آئی تھیں اور عادت سے مجبور یہ ہمیشہ سے پیچھے سے وار کرتی ہیں۔ یہ کبھی بھی سامنے سے آ کر نہیں لڑتے، جب یہ سامنے سے آ کر لڑے ہیں انہیں شکست ہوئی ہے۔ تازہ ترین شکست جو امریکہ کو ہوئی ہے وہ افغانستان کے ہاتھوں ہوئی ہے۔ ناظرین، اب جب کہ امریکہ وجود میں آ گیا تھا تو اسے ہمیشہ سے مسلمانوں سے خطرہ تھا۔ عثمانی ہمیشہ سے ان پر حاوی رہے ہیں۔ اب جب کہ عثمانیوں سے لڑنا مشکل تھا تو انہوں نے وہی پرانا کانسیپٹ اپنایا جو سلطان صلاح الدین ایوبی کے دور میں اپنایا تھا۔ اب جب کہ یہ ٹیکنیک پرانی تھی تو اسے نئے انداز سے پیش کیا گیا۔ دوستو، کیمرہ تو 1816 میں ایجاد ہوا۔ اس وقت پورنوگرافی دکھانا بہت مشکل تھا کیونکہ ان کے اپنے ہی لوگ ان کے خلاف بولنے لگے تھے۔ ان کی سب سے بڑی پریشانی اپنے ہی لوگ تھے۔ اس چیز کو مد نظر رکھتے ہوئے انہوں نے بڑی سوچ سمجھ کر قدم اٹھایا۔ اس سازش کا دوبارہ آغاز 1748 میں کر دیا گیا تھا جب جان سنی لینڈ نے ایک ناول لکھا جس میں صرف پون کے بارے میں بتایا گیا۔ نہایت ہی ایڈلٹ ہونے کی وجہ سے اسے بین کر دیا گیا، جس کے بعد ان کی امیدیں ٹوٹنے لگی تھیں۔ لیکن کیمرہ کی ایجاد نے ان کا کام آسان کر دیا۔ کیمرہ کی ایجاد کے بعد 19ویں صدی میں ایک فلم بنائی گئی۔ یہ فلم تھامس ایڈیسن نے بنائی جس کا تعلق امریکہ سے تھا۔ اس فلم کا نام ہی فرسٹ کس تھا۔ اس فلم میں اڈلٹ سین تو تھے لیکن بہت کم تھے، جس کی وجہ سے لوگوں نے اسے برا نہیں سمجھا بلکہ اسے پسند کرنے لگے۔ اب جب کہ ان کو علم ہو گیا تھا کہ اپنے لوگ ان کے خلاف نہیں بولیں گے تو انہوں نے اس پر کام جاری رکھا۔ یورپ اور امریکہ اب ایک ریاست کی حیثیت رکھتے تھے۔ یورپ جس میں فرانس بھی شامل تھا کیسے پیچھے رہ سکتا تھا؟ ٹھیک کیمرہ کی ایجاد کے بعد ہی فرانس نے بھی پون بنانے کا سلسلہ شروع کر دیا اور 1896 میں فرانس نے مووی ریلیز کی جس کا نام بیڈ ٹائم فار برائڈ تھا۔ فلم کے نام سے ہی آپ اندازہ لگا سکتے ہیں کہ فلم میں کیا کچھ دکھایا گیا ہوگا۔ مووی کا نام جس کا مطلب دلہن کے ساتھ پہلی رات ہے ریلیز کر دی گئی۔ اس مووی میں دوسری موویز کی نسبت تھوڑا زیادہ سیکس دکھایا گیا۔ دوسری موویز کی طرح ہی لوگوں نے اسے پسند کرنا شروع کر دیا، لیکن لوگوں کو یہ معلوم نہیں تھا کہ آہستہ آہستہ ان کی ذہن سازی ہو رہی ہے۔ جب یہ موویز لوگوں میں عام ہو گئی تو ساتھ ہی پورن انڈسٹری کا آغاز بھی کر دیا گیا تھا، لیکن یہ بھی کھل کر لوگوں کے سامنے نہیں آ رہے تھے کیونکہ انہیں ڈر تھا کہ کہیں لوگ دوبارہ ان کے خلاف آواز نہ اٹھانا شروع کر دیں۔ اسی لیے مسلسل صرف یہ موویز پر فوکس کرتے رہے اور ایسی موویز بنائی جس میں ایڈلٹ سین تھے۔ یہ کام کئی سالوں تک جاری رہا اور لوگ آہستہ آہستہ اس کے عادی ہو گئے اور دیکھتے ہی دیکھتے یہ لوگوں میں عام ہو گئی اور یہ اتنی عام ہو گئی تھی کہ لوگوں پر قابو پانا مشکل ہو گیا تھا۔ مارکیٹ میں اس کنٹینٹ کو ترجیح ملنے لگی تھی۔ جب ان کے سامنے لوگوں کے ریپ کیسز سامنے آئے تو انہوں نے بڑی چالاکی اور سوچ سمجھ کر اسے کم یا ختم کرنے کے بجائے اسے لیگل کر دیا، لیکن کچھ لمٹس اور قانون بھی بنا دیے۔ اس کی مثال ایسے ہی ہے جیسے آپ بھیڑیے کے سامنے بکری کھول دیں اور بھیڑیے کو سمجھانا شروع کر دیں کہ اسے کھانا نہیں ہے۔ ناظرین، یہ سلسلہ چلتا گیا اور 20ویں صدی کے درمیان میں ایسی موویز بننا شروع ہو گئی جو بالکل ایک پون مووی کی طرح تھی۔ امریکہ نے 1969 میں بلو مووی بنائی اور 7 اور بھی موویز بنائی جس میں انسٹیمولیٹڈ سیکس مووی بھی شامل ہے۔ پون مووی کو بلو مووی بھی اسی لیے کہتے ہیں کیونکہ یہ بالکل بلو فلم کی طرح تھی اور یہ موویز تھیٹرز میں دکھائی جانے لگی۔ اپنے لوگوں میں عام کر کے انہوں نے دنیا کو بھی اسی کام پہ لگا دیا۔ ناظرین، 1969 سے 1984 کے دور کو پون انڈسٹری کا گولڈن ایج بھی کہا جاتا ہے۔ اس دورانیہ میں انہوں نے ایڈوانس ٹیکنالوجی کی مدد سے موویز کو HD کوالٹی میں بنانا شروع کر دیا۔ اب جب کہ یہ ان کے کلچر کا حصہ بن چکی تھی تو لوگوں نے بھی اسے پسند کرنا شروع کر دیا۔ دیکھتے ہی دیکھتے پون انڈسٹری ایک بزنس بن چکا تھا جس سے یہ لوگ اربوں خربوں روپے کمانے لگے۔ ان کی آمدنی میں اضافہ تب ہوا جب موبائل فون ایجاد ہوا۔ ناظرین، کیمرہ اور موبائل فون دونوں مختلف کاموں کے لیے ایجاد ہوئے تھے لیکن انہوں نے ان دونوں کو استعمال کیا۔ ناظرین، موبائل فون 1973 میں ایجاد ہوا۔ دیکھتے ہی دیکھتے موبائل فون ایڈوانس ہوتا گیا اور اب اتنا ایڈوانس ہو گیا ہے کہ آپ جب چاہیں جہاں چاہیں جس کے ساتھ چاہیں پون دیکھ سکتے ہیں۔ دوستو، 2015 میں امریکہ نے صرف پون انڈسٹری سے بہت پیسہ کمایا۔ شروع میں تو یہ صرف 10 سے 12 ملین ڈالر تک تھا، لیکن 2015 میں امریکہ نے پون انڈسٹری سے جو ریونیو اکٹھا کیا وہ 97 بلین ڈالر تھا۔ آپ ریونیو سے اندازہ لگا سکتے ہیں کہ یہ سازش کتنی بااثر ثابت ہوئی، اور جب دنیا نے اس کام میں کمائی دیکھی تو وہ بھی اسی طرح کے کام میں لگ گئے۔ حالانکہ خود کو تباہ کر کے کمائی کرنا کہاں کی عقل مندی ہے۔ 2018 میں جاپان نے پون انڈسٹری سے جو ریونیو اکٹھا کیا وہ 20 بلین تھا۔ ناظرین، جتنا پیسہ یہ صرف پون انڈسٹری سے کماتے ہیں
उतने पैसों से एक मुल्क आसानी से चल सकता है। और इस फहाशी को फैलाने में सिर्फ इनका हाथ नहीं है, इसमें प्राइवेट ऑर्गेनाइजेशन, गवर्नमेंट एजेंसीज और पॉलिटिकल ऑर्गेनाइजेशन भी शामिल हैं। जब भी लोग इनके खिलाफ बोलना शुरू करते हैं, ये इन तंजीमों को पैसा खिलाकर अपने खिलाफ बुलवाते हैं और कुछ अरसे बाद खामोश कर देते हैं, जिससे लोग समझते हैं कि ये तंजीमें लोगों के लिए काम कर रही हैं, लेकिन ये इन्हीं के हायर किए हुए लोग होते हैं जो पहले लोगों के हक में बोलते हैं लेकिन करते कुछ नहीं है, और एंड में ये कहकर खामोश हो जाते हैं कि पोर्न देखने से आपका स्ट्रेस कम होता है, इसमें मज़ा आता है और मियाँ बीवी के रोमांटिक रिलेशनशिप्स स्ट्रॉन्ग होते हैं या इम्प्रूव होते हैं वगैरह वगैरह। दोस्तों, बात यहीं ख़त्म नहीं होती। मोबाइल फ़ोन आप भी इस्तेमाल करते हैं, जिसमें फेसबुक, इंस्टाग्राम और टिकटॉक जैसी ऐप्स भी होती हैं। बज़ाहिर ये ऐप्स एंटरटेनमेंट के नाम पर बनाई गई हैं, लेकिन अगर आप इन सब का कंटेंट देखें तो इनमें भी ठीक ठाक फहाशी दिखाई जाती है। ये ऐप्स मुख्तलिफ मुल्कों की बनाई गई हैं, लेकिन इस्तेमाल कोई और ही कर रहा है। मतलब ये लोग पहले दूसरे लोगों को हायर करते हैं और उन लोगों से मर्जी का कंटेंट बनवाते हैं और टेक्नोलॉजी के जरिए उन्हें फेक फॉलोअर्स भी ले कर देते हैं, और फिर दुनिया फॉलोअर्स के नशे में इन्हीं के कंटेंट को फॉलो करने लग जाती है। जहां हालांकि फॉलोअर्स तो मिल जाते हैं, लेकिन इस कंटेंट का आपकी अमली जिंदगी में क्या असर पड़ता है ये आप भी जानते हैं। लोग आपकी अदाओं पर मरते हैं, ना कि आपसे मोहब्बत करते हैं। लोग आपकी अदाओं को देखने के लिए आपको फॉलो करते हैं, ना कि आपको देखने के लिए। नाजरीन, इन ऐप्स के कंटेंट से भी आपकी ज़हन साजी हो रही है। मैं आपको मिसाल से समझा देता हूँ। अगर आपको किसी बिल्डिंग की छत पर जाना हो और आपके सामने दो रास्ते हों, एक लिफ्ट का और दूसरा सीढ़ियों का, तो यकीनन आप लिफ्ट से जाएंगे। बिल्कुल ऐसे ही पहले फोन को डायरेक्ट दिखाया जाता था, लेकिन अब स्टेप में तब्दील कर दिया गया है। जिन ऐप्स का जिक्र हुआ है उनका कंटेंट देखकर इंसान को शहवत होती है और इसे दूर करने के लिए यकीनन औरत यानी बीवी की जरूरत होती है। जब आपके पास बीवी नहीं होती या जो लोग सिंगल होते हैं वो अपनी शहवत पूरी करने के लिए फोन का सहारा लेते हैं। मतलब खरबूजा छुरी पर गिरे या छुरी खरबूजे पर, कटना खरबूजे नहीं होते। जब लोगों ने फोन को डायरेक्ट देखना बंद कर दिया या कम कर दिया था तो इन्होंने ये चाल चली और हर इंसान की ज़हन साजी करने लगे। और आज हम सब का क्या हाल है शायद मुझे ये बताने की जरूरत नहीं है। नाजरीन, हिस्ट्री बताने का मकसद यही था कि आपको हर बात पॉइंट टू पॉइंट समझ आ गई होगी। सुल्तान सलाहुद्दीन अय्यूबी ने कहा था, हर कौम की ताकत उसका अच्छा या बुरा किरदार होता है। दुश्मन हमारी असल ताकत का अंदाजा लगा चुका है, अब वो सामने की जंग नहीं करेगा, क्योंकि जरूरी नहीं जंग मैदानों में हो, जंग सोच और रवैयों की भी होती है। जो कौम इस पर गालिब आ जाती है वो फतह याब होती है। नाजरीन, अब तक के लिए इतना ही। अपना ख्याल रखिएगा और अपने इस चैनल का भी। अल्लाह हाफिज।